आज 5 अगस्त के प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर यूनियन कर सेंट्रल कमिटी बटले एगो बैठक कर आयोजन करल गेलक। बैठक कर दौरान यूनियन कर ओर से एगो प्रेस कॉन्फ्रेंस भी करल गेलक। प्रेस कॉन्फ्रेंस कर माध्यम से यूनियन कहले कि सरकार बटले जे सूचना देवल जाहे जेकर में कहल जाहे कि चाय बगान कर दैनिक मजदूरी मन कर हजरा बढ़ के 250 और चाय बगान में 5 डेसिमल जमीन देवे कर बात मन के हमरे मन स्वीकार करीला, लेकिन सिनकोना और बोर्ड लिप जैसन बगान में भी न्यूनतम बिजनेस जल्द से जल्द लागू करे कर भी मांग कर लें। साथ में ELP यानी कि डब्ल्यू रुपया के भी बढ़ाई कर साथ में चाय बगान में स्वस्थ सेवा के देखते हुए जल्द से जल्द ESI यानी कि एम्प्लॉय स्टेट इंश्योरेंस लागू करे कर भी मांग कर लें, जेकर से मजदूर मन ले इलाज ले मदद मिले पारी। आज कर बैठक में यूनियन कर सभापति किरण कलांदी, सह सभापति संजीवन कुजूर, दीपक नागसा, सचिव किशोर ग्वाला, उत्तम लोहार साथ में यूनियन कर सोभे सदस्य गणमन उपस्थित रहले। आज सर्वप्रथम प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर्स यूनियन कर हमार एक मीटिंग रहे, जिकर में से विशेष करके आज हमार उत्तर बंगाल में चाय मजदूर लेके और विशेष करके जे ज़मीनी मालिकाना हक लेके चलाते वही विषय लेके हमारे मन आज यहाँ बैठी। साथ ही जे विगत 31 जुलाई के भी एक मीटिंग होला जेकर में बोलाई रहा है स्टाफ सब स्टाफ कर LTA और ELP पत्ती डब्ल्यू लेके, जेकर में से LTA कर एग्रीमेंट होला लेकिन ELP यानी कि पत्ती डब्ल्यू कर एखन तक नहीं हुई है। तो वही विषय में हमारे मन का आगामी दिन में का स्टैंड रही वही विषय में हमारे मन आज यहाँ बैठी। तो का निर्णय ले गया आज कर इस मीटिंग में? हमारे मन निर्णय यह ले ली कि हमारे मन इस क्षेत्र में जे आज से 150 साल पहले हमारे पूर्वज मने आलाइन से घड़ी ये इस जगह में जंगल झाड़ रहे उसके साफ करके आज चाय बगान बना लाइन से घड़ी देश आज़ाद नहीं रहे। ब्रिटिश का टाइम में आलाए उड़ीसा, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, झारखंड बटले और इस जगह के सिंचलाइन। तो से समय में चाय बगान कर साथ साथ में हमार पूर्वज मन ने खेती बाड़ी भी करके खात रहा है। से कारण से समय में कम मजदूरी कर बावजूद भी घर चलत रहे, परिवार चलत रहे। लेकिन आज कर समय में खेती बाड़ी कर बहुत समस्या है, जिकर में आगे कम कम क्षेत्र में चाय बगान रहे। आज का डेट में बढ़ते बढ़ते 150 साल में बहुत बृहत्तर रूप में चाय बगान लगाल जाए, जेकर वजह से खेती बाड़ी करे कर भी समस्या है, जेकर वजह से हमार परिवार के इस क्षेत्र में चलाए कर लगिन बहुत मुश्किल है। सेले हमरे मने इस क्षेत्र में कर जे मजदूर मने है चाय मजदूर मन कर लगिन 1948 मिनिमम वेज एक्ट कर हिसाब से हमरे मन के जल्द से जल्द न्यूनतम मजदूरी लागू करक जे 1946 कर में बिल में पास करल जाए रहे। साथ ही आज कर इस युग में हमरे मन जे चाय बगान में काम करेला उमन कर इलाज भी ठीक से नहीं होएला मजदूर होए कर नाते, वही कारण से हमरे मन एम्प्लॉइज स्टेट इंश्योरेंस जे जेकर तहत हमार जे चाय बगान कर मजदूर मना हैं उमन कर जब बीमार होएन, बीमार चाहे मैटरनिटी चाहे कोई एक्सीडेंट होएल से समय में हमार जे खर्चा होएला वो पूर्ण खर्चा तो मिले चाहिए, जे कि ESI में कम्प्लीटली एक एक्ट कर हिसाब से है वो चाहिला। संगे संगे जे आज का डेट में जे जमीनी मालिकाना का हक कर लेके चलाते, जिकर में सरकार नोटिफिकेशन भी कह रहे, जिकर में से जे रिटायर्ड वर्कर रहा जे मन लैंडलेस वर्कर मन है उस नोटिफिकेशन कर हिसाब से जे मन कर जमीन न के उमन के जे सरकार देवी इस नोटिफिकेशन कर मुताबिक ओकर स्वागत जनाइला। और संगे संगे आगामी दिन में जे वर्कर मन कर घर आहे उस क्षेत्र के भी उनकर में इंक्लूड करे पड़ी है। हमारे मन सरकार से अनुरोध करीला। और इस क्षेत्र में जे चाय मजदूर मन कर जे पत्ती डबली कर जे एग्रीमेंट हो रहे 2005 में ठिका से बेस टास्क से 6 केजी तक 1 रुपया और 7वां केजी से ऊपरे 1.5 रुपया करके वो 2015 कर एग्रीमेंट कर हिसाब से वो बढ़ के 3 रुपया और 3.5 रुपया हो रहे। और आज कर डेट में जब इन्फ्लेशन है और इतना 8.5 साल हो चुके 2015 कर एग्रीमेंट कर पश्चात, तो आज कर डेट में जे ग्रीन लीफ किने ना कच्चा पत्ती किने ना कम से कम ऊपर भी प्रति किलो दर 30 से 40 रुपया है। से कारण से हमें हमरे मन कहे चाहिए कि आज कर डेट में कम से कम चाय बागान कर मजदूर मन कर पत्ती डबली बेस टास्क से 6 केजी तक 20 रुपया और 7वां केजी से ऊपर 25 रुपया हो, यह जाना चाहिए। सरकार बटले जे नोटिफिकेशन आए रहा ई बेर कर जे 250 रुपया करके हाजिरी देकर तो का एकर से खुश ना करो? हमरे माने जे 250 रुपया है वो तो उकर लेके हमीन उको स्वागत जनाइला, लेकिन हमरे मन के लागी न्यूनतम मजदूरी जे हाईकोर्ट ऑनरेबल हाईकोर्ट भी जनाई दे हैं 6 महीना कर अंदर भीतरे इकर शॉर्ट आउट करे कर लागे। तो हमरे मन सरकार से यह चाहिए कि हाईकोर्ट का सम्मान करते हुए जल्द से जल्द 6 महीना कर अंदर में इके शॉर्ट आउट कर दे, यह हमरे मन आशा और भरोसा रहता थे। मोर पूरा नाम Kishore Gwala, progressive plantation workers union कर सेंट्रल कमेटी कर असिस्टेंट सेक्रेटरी। मोर नाम Kiran Kalindi, progressive plantation workers union कर प्रेसिडेंट। आज एक विशेष सभा हमें बुलाए रही जे कर मुख्य मुद्दा है हमार समाज जे चाय बागान में कई पीढ़ी से यहाँ काम करके आवा था, उनका सुविधा असुविधा कर लेके और यहाँ कर जे मुद्दा वर्कर मन कर जे मुद्दा रहे से के लेके वर्तमान परिस्थिति और आगामी दिन में ये कि हमें कहाँ तक लेगा या कौन टाइप से होल से ठीक हुई से लगिन एक सिद्धांत लेवे के लिए यूनियन का सिद्धांत लेवे के लिए मीटिंग तो हमारे बुलाया जा रहे। तो आज जे कई ठो मुद्दा है जे ठो वाइटल मुद्दा, जैसे प्रथम यहाँ कर आदिवासी समाज यहाँ कर मजदूर मन जे दावी कई रहे दीर्घ कई दशक का दावी है कि होम स्टेट राइट्स और ownership of paddy and agriculture land, ये दुई ठो चीज़ हमिन कर यहाँ कर अथी वर्कर मन का डिमांड रहे। तो यहाँ एखन वर्तमान में जेठो पश्चिम बंगाल सरकार का तरफ से अपन हिसाब से जो स्विच के नोटिफिकेशन करलक सेठो हो गलक। जे मन कर जमीन नखे घर नखे उनकर उसुन आदमी उनकर बसवास करे कर लेकिन 5 डेसिमल करके जमीन कर प्रावधान करवाएं वो लेकिन सर्वे करवाएं। ये तो शुरुआती है कि ये शुरुआती जो स्टेप लेलक से कि हमें प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर्स यूनियन पर से बहुत बहुत स्वागत जना थी। लेकिन चाय बागान क्षेत्र में जो बसवास करे ना 100% आदमी कर ही अपन होम स्टेट राइट्स नखे। तो इस जगह में सर्वे हुई तो हमें वर्कर मन से भी कहे चाहिए विभिन्न संगठन में आए जेमन नेतृत्व आए जेमन पब्लिक रिप्रेजेंटेटिव आए जेमन वर्कर्स रिप्रेजेंटेटिव आए से मन से इस सर्वे में जनो ट्रांसपेरेंस हिसाब से हो और ई जे देवे कर जे उद्देश्य है जे उद्देश्य कर लेकिन होम स्टेट राइट देवल जाते पट्टा देवल जाते ओके खतियान भी देवल जाए सेटो जो फुलफिल हो सेकर लेकिन हमिन पर से प्रचेष्टा है। लेकिन और एक ठो जे चीज़ है जे साथे साथ में हमिन के एक चाहिए सेटो हो गलक अनयूज टी गार्डन लैंड या टी रिज्यूम लैंड जहाँ हमार आदमी मन बाप दादा से धान खेती या एग्रीकल्चर करके आवा था उकर भी मालिकाना अधिकार हमें कर से डिमांड कर रहे। लेकिन शुरुआती है कि हम इनके स्वागत जनाइन और ये भी दावी रखिल कि जे ज़मीन में चाय गाछ नहीं रहलक जे ज़मीन में हमार दादा परदादा से खेती बाड़ी करके आए जे मन चाय बागान क्षेत्र कर लीज जे ले हैं से कर अंदर में हैं या उकर बाहर या उकर आसपास हैं से मन के भी उस खेती जमीन कर ऊपर में भी उमन के मालिकाना अधिकार पट्टा देवे पड़ी। ये तो हमारे प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर्स यूनियन पर से डिमांड है। और आगामी दिन में ये लेकिन हम गवर्नमेंट के साथ में कोनो जगह में अगर सर्वे का टाइम में भी कोनो दरकार होलक वो करब और अनुरोध करे के चाहिए पूरा डुअर्स तराई कर हमारे आदिवासी समाज और वर्कर मन से कि जनो सरकार आए के खोज खोज के हमन के पट्टा देवी उस स्थिति में नहीं रही के हमार बड़ से कम लैंड डिपार्टमेंट या जो रिलेटिव डिपार्टमेंट है जो कमेटी बनी सेकर सामने में अपन दावी जनो पेश करो, वो सब जमीन कर लगिन भी अधिकार कर मालिकाना अधिकार पट्टा कर लगिन दावी पेश करो, ये हमारे बड़ से अनुरोध रही। और सबसे बड़का जो बात हो कि मिनिमम वेज दीर्घदिन का आंदोलन चाय बगान छोड़ के सिनकोना भी एक प्लांटेशन है कि हुआ मिनिमम वेज लगाल गलक, बोटलिप सिर्फ फैक्ट्री बनल है हुआ मिनिमम वेज लगाल गलक, लेकिन चाय बगान क्षेत्र में जहाँ आदिवासी और गोरखा समुदाय बेसी से बेसी काम करिल यहाँ फैक्ट्री में भी मिनिमम वेज ना के और प्लांटेशन में भी मिनिमम वेज ना के। तो हमारे ये दीर्घदिन कर यहाँ कर मजदूर कर आवाज़ है कि कोनो यूनियन कोनो पार्टी कर बात ना के पूरा समस्त वर्कर मनी जे दावी कर रहे हैं मिनिमम वेज के से के जल्द से जल्द गवर्नमेंट के नोटिफिकेशन करे पड़ी। 250 रुपया 18 रुपया दे के 18 रुपया कर जो मेमोरेंडम गवर्नमेंट दिलक और वो मेमोरेंडम के तहत में 250 रुपया हुई से जे सेकेंड लेके हमिन ना खुश है, इकर लेके हमिन कोनो खुशी ना के हमिन के चाहिए साइंटिफिक वेज में एक वर्कर के एक परिवार के जिए के लिए जीविका का लेकिन जितना ज़रूरत है उतना कैलकुलेशन करके मिनिमम वेज कर जनो गवर्नमेंट जल्द से जल्द नोटिफिकेशन करो, ये हमारा डिमांड है। 250 रुपया से यहाँ कर कोई वर्कर खुश न खाए। और एक वाइटल चीज़ है जो एखन तक कोनो यूनियन भी बात नहीं उठाए ना कोनो पॉलिटिकल पार्टी ना दूसरा ऑर्गेनाइजेशन सेट हो गया ESI facility. सारा भारत में ESI facility जब है प्रावधान है जेकर में एम्प्लॉयज़ स्टेट इंश्योरेंस स्कीम इकर तहत में क्या होते है कि पूरा परिवार फैमिली मेंबर और वर्कर कर लेकिन विशेषकर वर्किंग क्लास जे मन है जे मन मजदूरी कर रहे हैं एम्प्लॉयज़ है से मन कर लेकिन ESI के प्रावधान होएला एम्प्लॉयज़ स्टेट इंश्योरेंस स्कीम जेकर तहत में क्या हुई बड़ा से बड़ा ऑपरेशन या बड़ा से बड़ा चिकित्सा दवाई बीरो सब कर इलाज ESI के तहत में मुफ्त में और इकर कोनो सीलिंग न के। जिसन पश्चिम बंगाल सरकार भी कुछ हेल्थ कार्ड निकला है जेकर में एक सीलिंग है कि मैं इतना लाख से इतना लाख तो कर इंश्योरेंस कवर करेगी, लेकिन ESI कर अंडर में कोनो सीलिंग न के करोड़ों लागी कि लाखों लागी कि हज़ारों लागी इकर अंदर में ही उकर ट्रीटमेंट कर कर बिना सीलिंग कर ट्रीटमेंट कर फैमिली का लेकिन प्रावधान है। तो हमिन प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर्स यूनियन पर से हमिन दावी करत ही राज्य सरकार से और केंद्र सरकार से सेटो हो गया ई स्कीम के जनो चाय बगान में लागू करो। इकर में प्रावधान का है कि वर्कर का कंट्रीब्यूशन जैसे प्रोविडेंट फंड में 12% वर्कर का कंट्रीब्यूशन रहेगा उसने ESI में वर्कर का कंट्रीब्यूशन 1.75% वर्कर का कंट्रीब्यूशन रही और एम्प्लॉयर्स जो है मालिक का कंट्रीब्यूशन रही 4.75। ये जो कंट्रीब्यूशन दे के ये स्कीम ठो जनो प्रत्येक बगान क्षेत्र में लागू कर रहे का हुई। एखन हमन कर का हुई पुराना टैबलेट और बगान कर ऊपर में सरकार हमारे इलाज के छोड़ दे और कंपनी मन आजकल मेडिसिन कर खर्चा नहीं देवा था कोनो ट्रीटमेंट नहीं करा था सिर्फ रेफर करके बगान में तो इसने भी डॉक्टर न खाए इमन रेफर कर देवन गवर्नमेंट के प्राइमरी हेल्थ सेंटर में वहाँ से रेफर करके चल जाते हैं। तो आदमी के जो एक्सपेंसेस होते हैं विशेषकर दवा बीरो का खर्चा कहीं भी बिल सबमिट करल से कोनो आदमी के बिल नहीं देवे ना। हमारे आदमी के बहुत ये मेडिकल कर चलते शोषण करल जाते हैं। इसी भी वही है कि आदमी उनके इलाज नहीं होकर चलते नाम कटाए के बैठा थे कोई मन काली की कंपनी इलाज नहीं करी और वो आदमी मन कर जीवन इसने ही शेष हो जाते। तो ये जगन ये स्कीम के जितना जल्द से जल्द लागू हो कि ESI scheme हमें नीचे का डिमांड रखी ला ये सरकार से। और एक ठो चीज़ एक्स्ट्रा लिप पाइस कर हमारे सेक्रेटरी साहब कही के गया एक्स्ट्रा लिप पाइस कर जो चीज़ है ये कोनो टाइम टेबल ना कहे केस प्लकिंग करवाएं तो 15-20 रुपया दे के केस प्लकिंग करवाएं इमन चाय पत्ती किनें तो 35 40 45 रुपया तक लॉकडाउन में तो 45 रुपया तक किन लें, लेकिन हमार आदमी के इमन 3 रुपया 3.5 रुपया दे के एक्स्ट्रा लिप पाइस के नाम में उनको काम करवा था। पहले हमार प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर्स यूनियन का डिमांड है जिसिन 250 रुपया हो जाल से तो मिनिमम 10 रुपया पर के जी हमारा आदमी तोड़ के देवा था और एक्स्ट्रा तो डबल ही चाहिए हाजिरा डबल के है ना वो जगह में कम से कम 20 रुपया 6 किलो तक एक्स्ट्रा 6 किलो तक और 25 रुपया ऊपर से ऊपरे ईठो हमिन कर दावी है और एक अथी दावी के पूरण करे के लिए आगामी दिन में हमिन आंदोलन भी करे जाती। और अनुरोध करब समस्त जे मन वर्कर मन है कहीं जे प्लकर मन कर ऊपर में टोटल इंडस्ट्री जियत है, जे प्लकर ऊपर मन जे प्लकर मन कर ऊपर में फैक्ट्री चलत है, बाबू स्टाफ सब स्टाफ मालिक ऑफिस मैनेजमेंट चलत है, से मन कर ये चीज समस्या के देखते हुए उमन कर लगिन अगस्त कर भीतरे ही हो एक्स्ट्रा लिपाइस कर इंक्रीमेंट करे पड़ी। और एक ठो जे बात हो जेठो दीर्घ दिन कर समस्या है कि प्रोरोटा का नाम से टास्क और प्रोरोटा कह के एक साथ में चलाल जाता है। यदि टास्क हुआ थे तो वहाँ टाइम नहीं होने चाहिए, 8 घंटा ड्यूटी नहीं होने चाहिए। टास्क यदि हुआ थे तो फिर टाइम वहाँ फिक्स नहीं होने चाहिए। तो हमिन कर एक तो प्रोग्रेसिव प्लांटेशन वर्कर्स यूनियन कर ये डिमांड है और इधर लेके आगामी दिन में हमिन हर मीटिंग में ये लेके लड़ाई करब और करत ही सेठ हो गल कि 8 घंटा काम करे कर बाद में भी केकरो वेजेस से पैसा नहीं काटे के चाहिए। ये करे अगेंस्ट में अगर कोनो लीगल एक्शन लेवे के पड़ी, कोर्ट माने कोर्ट कचहरी जाए के पड़ी या कोनो केसे करे के पड़ी तो करे के लिए हमिन तैयार रही। हमिन केकरो वेजेस से काटे के लिए नहीं दो और एक आह्वान करब इकर लेके सब वर्कर मन एक होके एकर लेकिन एक जगह में खड़ा हो। जोहार सब के। एक सवाल है प्रोग्रेस से जे इबर कर जे निकले 5 डेसिमल जमीन पर अधिकार दे कर लेकिन तो का ये 5 डेसिमल से रोरे मन खुश है? 5 डेसिमल जमीन देवे कर जे प्रावधान तो राज्य सरकार निकला है तो सेकर में डिटेल्स में रोरे मन देखा बोले एक तो चीज़ है से तो हो गया कि रिटायर्ड पर्सन या जे मन के प्रायोरिटी हिसाब में जेके दरकार है से वासस्थान कर लगिन घर कर लगिन 3 कट्ठा 5 डेसिमल देवत है। ये तो बहुत ही अच्छा उद्योग है के काले कि कोनो कागज पत्र ना के कुछ भी ना के हमारा आदमी ठन जमीन के मालिक भी ना के, तो अगर ई टाइप से उनके अधिकार देवल जाए बहुत अच्छा प्रावधान है। लेकिन हमिन के चाहिए जे जमीन में चाषाबाद करना है जेकर में दखल है सेकर ऊपर में भी गवर्नमेंट के सर्वे करके उकर भी लेकिन भी पट्टा इशू करे।